सभाया नायःजु, हनेबहःम्ह लक्ष्मीदास मानन्धरजु, हनेबहःपिं फुक्क पासापिं, कल्याण मित्रपिं। आः थ्व सिरपाःया खँ याये बखतय् लक्ष्मीदास दाइनं तसकं नुगः मछिंकाः वय्कलं बराबर धयाच्वनादीगु दु। आः थुकथं वय्कलं धयादिल। आः थ्व गय् यानाच्वंगु का, थाहां वने धुंकाः हानं क्वहां वइगु, थ्व गाये मफु, याये मफु। विद्यार्थी जाँच बीपिं विद्यार्थीत लखं लख। तर झीगुलिं नेपाल भाषा कायेगुलिं मनूत नं मरु, पासापिं नं साथै कमजोर जुल, क्वहां वल, पर्सेन्टेज क्वहां वल थें वय्कःयागु गुनासो खः। उकित आः सरकारयात दोष जक नं गुलि दोष बी, सरकारयात शिक्षा क्षेत्रय् च्वंपिं मनूत नं गुलि जक धायेगु धाःसा हैरान जुइ धुंकल। अय्‌जूगुलिं झीसं छुं छुं न्हू अभियान, छुं छुं न्हू सूत्र अथवा छुं छुं न्हू लँ बी फत धाल धाःसा थाहां वइ ला धकाः जिगु बिचाः। मखु ला धाःसा प्यये थाहां वनेमाः, क्वय् क्वाँ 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 वनेमाः, झन हे बांमलाः। खँ थुकी जक नं मखु। नेपाल सरकारं काःगु राष्ट्रिय जनगणना, जनसंख्याय् नं मातृभाषाया तथ्यांक, अथे मातृभाषा लगत्तय् नेवाःतय्गु चाहिँ कायेगु बखतय् नं उकी नं थ्व वंगु, थ्वया न्हापा, आः थ्व वंगु गु जनगणना खः। उकिया हिसाबं झन्डै झन्डै 100मय् लगभग झन्डै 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 75म्हय्‌सिनं चाहिँ मांभाय् त्वःते धुंकल। मांभाय् मलाः। उया न्हापायागुलिइ चाहिँ गु खः, झी न्हापायागुलिइ तक्क 73म्ह तयातःगुलिइ 75म्ह झीसं खने दत, झन झन थाहां वनाच्वन। मलाइपिं अप्वः। आः 4-5 दँ गुलि खः, हानं जनगणना काइ 10 दँ 10 दँ, आः उकिया गुलि क्यनी या। उकिया यायेबलय् आः 100मय् 75म्ह चाहिँ भाषा मलाइपिं, मातृभाषा मलाइपिं नेवाःत जूसा, उकिया हानं 40म्ह थाहां वनीगु ला, 40म्ह थ्यनीगु ला, 45म्ह थ्यनीगु ला, शंका। थ्व जुयाच्वंगु गथे, छगू चेतना हे मवः ला, जागरण हे मवः ला, छु जूगु खः, गथे जूगु खः, थ्व छगू झीगु निंतिं, नेवाः जातिया निंतिं तःधंगु छगू च्यालेन्ज थें, छगू चुनौती थें, छगू छु धायेगु। तसकं ज्यामछिं जुयाच्वंगु दु। आः झीसं गय् याये, छु याःसा जुइ, गय् याःसा जुइ, झीसं छकः चाहिँ, छकः चाहिँ गय् याःसा जुइ बिचाः यायेमाःगु अवस्था वःगु दु। मखु ला धयागु चाहिँ तसकं बांमलाः थें जुयावन। आः नेवाः भाय् नं ल्हाइपिं, खँ ल्हाइपिं मन्त, ल्यइपिं मन्त, सःपिं मन्त धाःसा, आः काव्य महाकाव्य च्वयेगु नं छुं मतलब मरु, ब्वनीपिं मरु, ल्यइपिं मरु, खँ ल्हाइपिं मरु थें जुल। संस्कृत भाषा थें जूवनी ला, पालि भाषा थें जूवनी ला। माने सफुती दु, काव्य नं दु, साहित्य दु, फुक्कं दु, तर ब्वनीपिं मरु, खँ ल्हाइपिं मरु, ल्यइपिं मरु, समस्या ला थ्व दक्वसिया तःधं। भाय् ल्हाइपिं मन्त धाल धाःसा, थन थाय् तक खँ वइ आइडेन्टिटी, थःगु म्हसीका, थःगु पहिचान। नेवाःतय् छु, नेवाः जातिया छु पहिचान? नेवाःतय् छु धायेगु? सुयात नेवाः धायेगु? उइ नांयात नेवाः धायेगु ला? उइ थःत नेवाः धायेगु ला? उइ जातित नेवाः धायेगु ला? उइ छेँ बुँइत नेवाः धायेगु ला? उइ धन सम्पत्तित नेवाः धायेगु ला? थ्व सवाल वइगु बखतय् ला, उकिं ला नेवाःयात जनय् याइ मखु, नेवाःयात क्यनी मखु। नेवाःया निंतिं ला वं उइ मातृभाषा, उइ मांभाषा गु खः, उ मांभाषा उइ छगू कल्चर, उइ आइडेन्टिटी, उइ म्हसीका जुयाच्वनी। मांभाषा ल्यूल्यू उइ संस्कार ल्यूल्यू उइ संस्कृति। थ्व स्वतः चिजं चाहिँ गु मन्त धाःसा ला, नेवाःत ला चाहिँ यथे धिबा कमय् यानाः, यथे च्वन्ह्याका च्वन्ह्याका आलिशान महलय् च्वनाः, यथे न्यानाः च्वनाच्वंसां नं उइत लौदाभास, इन्फिरियोरिटी कम्प्लेक्स मदये मखु। जिमिसं नेवाः खः, तर छु याये, थुलिमछि धन सम्पत्ति दु, थुलिमछि मुंका, थुलिमछि कमय् याना, थुलिमछि सन्तानत दय्का फुक्क याना, तर नेवाः भाय् मलाः, मातृभाषा मलाः, खय् भाय् ल्हायेमाः, अंग्रेजी भाषा ल्हायेमाः, अथवा मेमेगु भाय् ल्हायेमाः, खास यानाः चाहिँ नेपाली भाषा ल्हायेगु। अय्‌जूगुलिं थःगु मातृभाषा ला मलाः, थःगु मांभाषा ला मलाः, थःगु पुर्ख्यौली भाषा ला मलाः, पुर्ख्यौली धइगु थःगु पुर्खां ल्हानावःगु भाय् मलाः। थ्व तसकं बांमलात गथे गथे। अथे जुया जुइ, मजुइ हे मखु। अथे दु जुयाः छिकपिन्सं स्यू जुइ। आः थ्व 14 गते, 15 गते, 16 गते स्वन्हु हलिं नेवाः दबूपाखें ग्वसालय् नेपाल च्याप्टरं थन च्वनाः झीसं थ्व कःगु हलिं नेवाः सम्मेलन, कन्भेन्सन, थ्व तःमुँज्या यायेत्यंगु दु। 15 गते, 16 गते ला सभागृहय् भृगुपति मण्डलय् जुइत्यंगु दु। उकिं छगू वय्कःपिन्सं व संस्थाया निंतिं, व सम्मेलनया निंतिं, छगू कन्भेन्सनया निंतिं छगू नारा, छगू लोगो, अथवा छगू महामन्त्र थें यानाः तःगु दु। हलिमय्, संसारय्, विश्वय् न्ह्याथाय् च्वंसां नेवाः, नेवाः धइम्ह नेवाः जुइ हे माः, नेवाः जुइमाः धकाः छगू नारा च्वंगु दु। धाःगु मतलब थःगु म्हसीका चाहिँ दय्केमाः। थःगु म्हसीका मदत कि जुइ हे मज्यू। न्ह्याक्व हे कमाय् याः। अमेरिका च्वनाः, अरबपति खरबपति च्वनाः यक्व हे जुइमाः। तर उइ चाहिँ म्हसीका मदत धाःसा उइत नेवाः गय् धाये? छुकिं नेवाः धाये? उइ धन सम्पत्तियात नेवाः, उइ पदयात नेवाः धायेगु ला मखु। उकिं धकाः छगू नारा गु तःगु दु। व चाहिँ व छगू जक बांलाक अध्ययन यानाः, बांलाक यायेमाः धइगु चेतना, छगू न्हू अभियान, छगू न्हू मुभमेन्ट उकिं पिकाइ धकाः धइगु आशा दु। गय् जुइ, थ्व स्वयेमाःगु खँ खः। तर नारा चाहिँ च्वंगु दु कि हलिमय् झी न्ह्याथाय् च्वंसां, न्ह्याथाय् च्वनेमाःसां झी नेवाः जुइ, नेवाः जुयाः जुइ धकाः। अय्‌जूगुलिं थुकी नेवाःया आइडेन्टिटी मुख्य माःगु थ्व आइडेन्टिटी। आः थ्व ला झीगु भाय् ल्हाये मसःसा भाय् ल्हाइ का। न्ह्याथेसां प्यंगू न्ह्यः भाय् ला गय् मल्हाइ, न्ह्याथेसां ल्हाइ का। आः थ्व ब्वनीपिं हे मरु, धाइपिं हे मरु, याइपिं हे मरु जुल धाःसा ला, आइडेन्टिटी हे मरु धाःसा खतम हे जुल। छगू तःधंगु समस्या झीगु न्ह्यःने वयाच्वंगु दु। उकिं आः प्रदेश सरकार दु, आः प्रदेश सरकारं छु याइ गथे याइ, छु याये मानि, इमित थःथःगु समस्या दु। शिक्षालय् क्वहां मवःनि, इमिसं गुगु तक याइ, गय् याइ, गुकथं याइ, स्कुलयात गुलि ग्वाहालि बी, गुकथं याइ, गथे याइ। आः ला चाहिँ गुगु, आः तकया हिसाबं ला सरकारं संविधानय् राष्ट्रिय भाषा धकाः धाये धाःसां नं, राष्ट्रिय भाषाया दर्जा ब्यूसां नं, राष्ट्रिय भाषाया कथं जक मखु, छिमिगु शिक्षा, संस्कृति, छिमिगु यायेगु दु, फुक्क अधिकार दु धाये धाःसां नं, धिबा स धिबा खर्च मयाः, व खालि संविधानय् जक अधिकार बियातल, इमिसं ज्या मयाः। मेमेगु इमिसं शिक्षा नीति, शिक्षाया अधिकार, शिक्षाया कयाः, भाषायात कयाः करोडौं, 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 करोडौं खर्च यानाच्वंगु दु। आः नेपाल भाषा, नेवाःतय् भाषा धकाः याःगु मदु। धाल धाःसा नेवाःतय् जक याये वल। उलिमछि भाषा दु, सकसियां मयय्कल भाषा दु धाइ। आः इमित सकसित बियां गुलि जक बी, गुलि गथे जक याये, गय् याये धकाः खँ न्ह्यथनी, खँ नं खः थें च्वं। आः छु याये, गथे याये? अय्‌जूगुलिं झीके हे, नेवाःतय्‌के हे जनचेतना वयाः, नेवाःतय्‌के हे छगू थःगु म्हसीका, आइडेन्टिटी मदय्‌कं ला मज्यू धकाः झी भावना मदुगु झी चाहिँ थाहां वइ मखु थें च्वं। खँ ला थः मस्तय्‌सं चाहिँ न्हिं न्हिं खय् भाय् धाःगु स्वयाच्वनेमाः, थःपिन्सं खय् ला खय् भाय् धायेमाल, थःपिन्सं याना वयाच्वन। मेपिन्त छु धाये, पिने जक चाहिँ व फुक्क नेवाः भाय् आपाः भाय् झीसं खँ ल्हायेगु, मातृभाषाय् खँ ल्हायेगु, नेवाः भाय् खँ ल्हायेगु, छेँ थ्यंकि खय् भासं चाहिँ व गय् जू गय् गय्। थज्याःगु किसिमं झीगु स्थिति लाःगु जूगुलिं आः थ्व ब्वनेकुथि छगू जक मदुसां तःधंगु देशय् नेवाःतय् हे इज्जत हे मदु। उलिमछि नेवाःत दु, उलिमछि दु। कम से कम प्राइभेटं याःसां प्यंगू न्यागू स्कुलय् दयेमाःगु, न्यँ इल ख्वपय् ला दयेमाःगु। अहँ। थ्व ब्वनेकुथि नं जापानीतय् चाहिँ दृष्टि, शुभ दृष्टि लाःगु जुयाः जक थुलि जूगु व थुकी प्यम्ह न्याम्ह गु इमिसं न्हापा नीस्वन। थुकी फाउन्डिङ मेम्बर्स, संस्थापकतय्‌सं वय्‌कःपिनिगु उलि जोड मदु जूसा, वय्‌कःपिन्सं उलि मयाः वःसा उलि नं दइ मखु। उकी मध्ये नं झीत पुरा हे कःघानाः थः हे मचा थें बराबर कःघानाः याःम्ह लक्ष्मीदास दाइ मदु जूसा, अहँ, न्हापा हे स्यने खतम जुइ। हिम्मत याः जक नं मज्यू, सह याः जक नं मज्यू, फुक्क यानाः नं मज्यू। अय्‌जूगुलिं थौं झी नेवाः भाय्‌या संघ संस्थाया नं अवस्था नं अथे हे। उलिमछि संघ संस्था दु, कःघाइपिं, बांलाक याइपिं, उइत बांलाक स्वइपिं याइपिं मदु जूगुलिं झी भचा गथे गथे, गथे गथे च्वनाच्वंगु दु। उकिं छगू न्हू जागरण हयेगु निंतिं छगू न्हू झीसं छु याये माल, थुकी जक सकसिनं बिचाः याःसा बांलाइ धकाः जिं खँ कना। अय्‌जूगुलिं आः झीसं आशा याये, आः लक्ष्मीदास दाइनं थ्व उमेरय् थज्याःगु किसिमं वय्‌कलं झीत कःघाना नं च्वंगु दु। उकी मध्ये नं थ्व सिरपाः वय्‌कलं तयाबिल, थः मांया बौया नामं सिरपाः तयाबिल। धिबा न्ह्याक्व हे जुइमाः, 100 जूसां नं तःधं। जसोपासां दकलय् न्हापां सिरपाः तःम्ह नेपालय् उलिमछि शिक्षण संस्था दु, गनं सुनां सिरपाः मतः, सुनां तःगु मदु। उकी थ्व सिरपाःया इतिहास, नेपाः देय्‌या हे इतिहास कनेगु जुल धाःसा यलय् च्वंम्ह रत्नध्वज जोशी धाःम्हय्‌सिनं छगू झीगु भाषा सिनाज्याइ धकाः धइगु छगू निबन्ध च्वःगु। व सिनाज्याइ धकाः धइगु निबन्ध छु धकाः धाःगु धाःसा नि, सिनाज्याइ यायेत अन्न हयेत, जाकि अथवा वा छेँ दुत हयेत वा पी ला माल नि, वा पीत गुलि छु छु यायेमाः, गथे यायेमाः, वा हे पी मफुसा ला वा सइ मखु धइगु अज्याःगु कथं कयाः वय्कलं अनेक किसिमया दृष्टान्त बियाः भाषाय् नं छुं छुं थज्याःगु सिरपाः सिरपाः सुनानं तयाबिल धाःसा भाषा थाहां वइ ला, झीगु भाषा धकाः धाल। उथाय् तक वया प्यम्ह चाहिँ गुगु झी भाषाय् चाहिँ प्यंगः थाहां जक आपाः खँ वइगु थज्याःगु मवः। रत्नध्वजं चाहिँ सिनाज्याइगु छगू निबन्ध च्वसेंलि यलय् च्वंम्ह भाषा थुवाः, तसकं भाषा चाहिँ मन क्वसाःम्ह प्रेमलालं का, अय्सा जिं चाहिँ श्रेष्ठ सिरपाः छगू तयाबी धकाः चाहिँ 300 दां बी, 300 दां। वया प्रमाण चाहिँ थन गुह्येश्वरी थन भाजु सेक्रेटरी जुयाच्वंम्ह थन हे दु, 300 पायाँ। व 300 पायाँम्ह कायेगु निंतिं उथाय् भाषाय् प्रेम धकाः धइगु अन। व 300 दां कायेगु, सिरपाः कायेगु निंतिं उथाय् नेपाली दये मदु, नेपाली। आः थौंकन्हय् नेपाली ला 2 लाख, 3 लाख, 4 लाख गुलि पुरस्कार थ्यने धुंकल, अझ पुरस्कार यक्व हे दु। झीगुलिं नं छुं छुं पुरस्कार मेगु मेगु रकम नं वयाच्वंगु दु। तर उथाय् नेपाली छगू हे मदुनि, अझ पुरस्कार हे मदु, एकेडेमी धइगु नं मदुनि उथाय्। तर झीथाय् उथाय् प्रेमलालं 300 दां तःगु पुरस्कार हे दक्व नेपालय् सिरपाःया इतिहासय् सिरपाःया व जग बसाः याः 300। व 300 पायाँम्ह कायेगु निंतिं थःगु मांभाषा प्रति प्रेम तयाः दकलय् न्हापां केदारमान बेथीं ख्वासः धकाः धइगु कविता च्वयाः छगू न्हू तरिकां, न्हू कथं, अझ छगू न्हू हयाः बेलायत, अब खला अंग्रेजी वं ब्वंगु मखु, आईए बीए पास यानातःगु मदु। अय्‌सां वं सनेट धइगु अंग्रेजी काव्य, काव्य गय् यानाः च्वइगु धकाः स्यू का। झीपिंगु लाइन थःथः लाइन दु का उकी। व हे सनेटया चाहिँ कयाः सीकाः व हे झी नेवाः भाषाय् नेवाः सनेट थें यानाः ख्वासः कविता च्वःगु। तःधं नं मदु, ठीक थें कविता च्वः। भाग्यं चाहिँ व सालय् व हे ख्वासःयात श्रेष्ठ सिरपाः बिल। वय्‌कः थुलि दंग जुल कि, थुलि खुसी जुल कि, दकलय् न्हापां श्रेष्ठ सिरपाः काये खंगु जूगुलिं चाहिँ प्रेम धकाः धइगु भाषा। भाषा प्रेम जक मखु, व छगू ख्वासः धकाः धइगु संसारय् गनं दु ला ख्वासः धइगु? गनं मदु। व शब्दयात अनुवाद हे याये फइ मखु, ख्वासःया अनुवाद। अंग्रेजी अनुवाद याये फइ ला, न नेपालय् च्वंगु उलिमछि भाषा दु, भाषां अनुवाद याये फइ ला? नेवाःतय् कल्चर धकाः धइगु, नेवाःतय् ख्वासः, बूसां ख्वासः माः, सीसां ख्वासः माः, भ्वय् याःसां ख्वासः माः, ख्वासः वा यंकेगु दइ, हरेक किसिम याःगु गुलि दु। अज्याःगु ख्वासः कयाः वय्‌कलं उइत बिम्ब प्रतिबिम्ब हरेक किसिमं युज यानाः छगू न्हू तरिकां गु काव्य बिल। नेपाल भाषाय् उलि ज्वःगु काव्य आः तक सुनानं पिकाःगु मदु। तर छु वया प्रेरणा, वया 300 दांया। अय्‌जूगुलिं छम्ह अज्याःम्ह कविवर काव्य उइ झीसं दय्‌काः ला, अप्सः नां तयावन वय्‌कलं। अथें तुं वया 300 दां कायेत धुस्वां साय्‌मि वं चाहिँ गुगु आः जिं छु च्वये वा, जिं नं 300 दां, जिं आः थुकी चाहिँ यति नं काल, आः वया क्वय् ला जिं हे काये वा धकाः कसरी या नेपाल भाषा उपन्यास धइगु मदुनि उथाय्, उपन्यास मदु। अथे नेपाल भाषां नं उपन्यास दुगु इतिहास आपाः ताःहाकःगु मदु। अय्‌जूगुलिं आः जिं छु याये? अय्‌जूगुलिं झीगु उपन्यास मदु वा, उपन्यास च्वये धकाः मिसा धकाः धइगु उपन्यास बांलाः बांमलाः खँ मखु, न्ह्यागु चाहिँ इतिहास चाहिँ मिसा इतिहास च्वयाः बिसेंलि व सालय् वया मिसायात नं 300 दां सिरपाः बिसेंलि व नं चाहिँ झी उपन्यास सम्राट तकं जूगु सकसिनं लिपा। व ला न्हापां याःगु जक उपन्यास जुल। अनं लिपा ला वं गंकी च्वल, मेमेगु किसिमं उपन्यास च्वं यंकूबलय् ला दये मदु। अझ गंकी थें याःगु शब्दया अंग्रेजी तक अनुवाद यानाः पिकाल, येँ थें याःगु थें वय्‌कःयात उपन्यास सम्राट धकाः तकं नां तयाः आखिर झीगु भाषाय् नं नां थकल, नेपाली नं चल, अन्तर्राष्ट्रिय क्षेत्रय् नं अंग्रेजी नं वंगु थें उपन्यासं नां तल। खालि वया सिरपाः नं, वया 300 दांया सिरपाः नं धाःसा नि, आः थौं व 300 पासाया नं न्ह्यः वय्‌काच्वंगु दु, सिरपाः चाहिँ मदु, बरु चाहिँ मदु। धिबा मदयाः मखु, धिबा दु। आः ला चाहिँ छेँया बाः वल, उखें बाः वल, हरेक किसिमं दु। अझ चाहिँ ब्याङ्कय् चाहिँ, राष्ट्र ब्याङ्कय् चाहिँ कोष छिकपिन्सं स्यू ला मस्यू ला, Classical Dictionary of Newar धकाः धइगु छगू अंग्रेजी अनुवाद याःगु दु, अनुवाद मखु, छगू संकलन याःगु दु। गुगु चाहिँ कमल प्रकाश मल्ल डाक्टरं चाहिँ मू एडिटर जुयाः याःगु खः। व पोस्ट खः ला, व टोयोटा फाउन्डेसनपाखें वइत ग्वाहालि याःगु खः। व कोष पिकासेंलि व कोषयात जापानया छगू संस्थां वइत पुरस्कार बिल। दये हे मरु, ज्वः हे मरु, थज्याःगु कोष पिकाःम्ह धकाः वइत याःगु जुल। 25 लाख ला गुलि दां याःगु चाहिँ जितः उकिं व धिबा व धिबा आः तकं अन राष्ट्र बैंकय् ला दये दु, च्वसापासाय् नं। उकिं च्वसापासा गरिब मखु, च्वसापासाय् धिबा दु, फुक्क दु, दु। तर च्वसापासा इकिझिकि मसं। व हानं व सिरपाः अझ सुसः पाय्‌म्हं नं, अझ अझपिं लेखक, कवि अझ अझ जन्म यासेंलि, बिलसेंलि, व भावना हे आः याये म्वाः, याये मयाः, अथें दु। छु दु, गय् दु, छु ल्वचं थ्यू, छु ल्वचं थ्यू थें जुयाच्वन। थ्व परिप्रेक्ष्यय् झीसं चाहिँ बिचाः यायेमाःगु, आः थौं हलिमय् गुगु सम्मेलन कन्भेन्सन जुइत्यंगु दु, उकिं नं छु छु खँ गज्याः गज्याः खँ पिहां वइ हला। तर मुख्य खँ छु धाःसा नि, निता छगू झीगु जनसंख्या 100मय् 25म्हय्‌सिनं ल्हाय् त्वःतल धकाः धाय्‌के म्वालेमा, उया मखु, उया क्वय् चाहिँ, 100मय् चाहिँ 30म्हय्‌सिनं जक ल्हाय् त्वःतल धकाः धाल धाःसां ज्यू। अझ फतले फतले क्वकयाः 100लय् 100 मनूतय्‌सं ल्हाय् मत्वःतू, फुक्कसिनं ल्हाय् ल्हाइपिं धकाः धाय्‌के फत धाल धाःसा झीगु तःधं झीगु विजय जुल का। उलि धाये मफुत धाल धाःसा झीगु भाषा अझ कमी कमजोरी दयाच्वनी तिनि। थ्व चाहिँ झीसं बिचाः यायेमाःगु जुल। मेगु छु धाल धाःसा झीगु आइडेन्टिटी, झीगु म्हसीका मन्त धाल धाःसा ला, जिं धाये न्ह्याक्व हे धिबा दःसा, न्ह्याक्व हे याये, न्ह्याक्व हे पुँ याये, न्ह्याक्व हे सःसा नं उया चाहिँ म्हसीका मरु, म्हसीका हे मरुबलय् कमजोर जुइबलय् झीगु जातीय चाहिँ व गु थाहां वनाच्वंगु खः, गुलि दुगु खः, गुगु पुस्तापिन्सं झीत सम्पदा बिल, सांस्कृतिक सम्पदा बिल, छु जक मरु फुक्क यानाबिल। आः झीसं सीकसीकं उइत रक्षा याये मफु, संवर्धन यायेबलय् खँ हे मन्त। झन् दुगु हे मदय्‌काच्वनेमाः, पुलपुल स्वयेमाः, स्वया वनेमाल धाल धाःसा थुलि व झीत लज्जा मेगु छु जुइ? अय्‌जूगुलिं थ्व झीसं चेतना, जनचेतना चाय्‌काः येँ यानाः कम से कम मातृभाषाया निंतिं, झीगु म्हसीकाया निंतिं छुं न छुं यायेमाल धकाः जिगु थःगु छिकपिं सकसितं नं नम्र निवेदन। थुलि हे याये, छता खँ थन हे क्वचाय्‌के। सुभाय्, जय मांभाय्। न्हून्हूगु भिडियो छिथाय् तक थ्यंकेगु निंतिं नेवाः युट्युब च्यानल सब्स्क्राइब यानादिसँ। सब्स्क्राइबया ह्याउँगु बटन क्लिक यानादिसँ, अले वया हे नापं च्वंगु गं नं क्लिक याये ल्वःमंकादी मते न्हा। नेवाः युट्युब च्यानल झी सकसिगु नं मंकाः युट्युब। सुभाय्।